सुमरन मनीषा जी से भइल हो कहतरी की पतली कमरिया जिंदगी भर रही है राजा जी। अच्छा एक बार गारंटी के लिए आवेला समय में हड्डी धली तब दिखते हो एक बार गारंटी के लिए ना महाराज किस्म किस्म के बबुआ मोबाइल आ गइल बा किस्म किस्म के पाउडर आ गइल बा किस्म किस्म दवाई आ गइल बा खाद के जमाना बा मुंह किस्म किस्म लुटा एक ए बबुआ ध्यान दो पहले हमने के भोजपुरी में गीत होते रहे वीर रस के श्रृंगार रस के भक्ति रस के प्रेम रस के विरह रस के गीत होके बबुआ ना जी आजकल के गायक लोग अधिकतर उहे रस खोजता जौना के कोनो काम कोनो भोजपुरी में महत्व ना रहा बहुत ना जी सरल रस हो ये बबुआ लेकिन देखिए है दशहरा बीतल बा दिवाली बीतल छठ बीतल लगन बीतल परदेसी पियवा 2 साल बियाह क के गइल बड़े नइखन आवत ठंडा के मौसम बा सेज पर उनकर दुल्हन इंतजार करतारी खिसिया के 12 बजे रात के फोन कइले बड़ी अपना सजनवा लगे कैसे कहतरी तनी ए राजा जी का कहतारू ए रानी जी ई बताई बोला जब से रौरा बाहर गइल बानी घरे आवे के नाम नहीं खिले ए राजा जी का हो रौरा बिना हमर तनिको मन नहीं खेल लागत ए राजा जी इने तो हमरो मन नहीं खेल लागत लेकिन का करबू केहू कॉलेजा पर छाती धइले बानी ए राजा जी यही से तो हम कहतनी सब कुल काम छोड़ दी रौरा घरे चल लाई हम अभी ना आए काहे कि हमारा भी सैलरी तनख्वाह महीना 3 रोकल बा महीना ए राजा जी रौरा तनख्वाह के पड़ल बा जाड़ा के टाइम आ गइल बा ए राजा जी कितनो राजाई औरत तनी त हमर ठंडा नहीं खे जा यही से कहतनी रौरा घरे चल आई तनी कुछ मीठ बोला जे हम आई मीठ बोल देम तो रौरा चल आई ना तो ठीक बात सुनी आँखों में रखती हूँ काजल के तरह आँखों में रखती हूँ काजल के तरह होठों में रखती हूँ मुस्कान के तरह अरे ओ राजा जी आप जहाँ भी रहिए खुश रहिए आपको हम मानते हूँ भगवान के तरह एको दिन पूजा पाठ के प्रसाद नहीं कुछ हेलो औरतिया कहती है कि राजा जुल्मी जवानी बढ़ावे मोरे सनी जुल्मी जवानी राजा तोहरा पीला नहीं खमानवा सजनवा तोहरा पीला नहीं खमानवा सजनवा सजनवा जुल्मी जवानी बढ़ावे परेशानी अपन सजनिया ए सैया तोहरा पीला कोते नहीं खमानवा सजनवा तोहरा पीला कोते नहीं खमानवा सजनवा
तो केहू लगे सट जाती है। मनीषा जी रवा इतना कम उम्र बा बहुत आ कच्ची नचनिया बुझातर के और भौजाई है। पहले नचनिया अपना से छोट उम्र के ले आए आ तनी पातर होके पचकुंडा हां बुचकुंडा होके ई ना कि कबो कबो भौजाई खाली कबो कबो लागत कि बड़की माई खाई लागे उम्र ज्यादा बा उम्र ज्यादा बा तब ये से तनी नचनिया अपना तनी इनका के सुन हमनी के सुनील भैया के मंडली में भेजी लेवल में रखी लेवल लेवल के रख लेवल हां ए बबुआ हां औरतिया कहते कि मर्दा कहते सुनो तारा के कमी का छोड़ले बानी का कमी बता घर में कुछ कमी छोड़ले बानी तारा के सूते खाती एसी लगौले बानी फ्रिज बा घर में टीवी बा एलईडी बा यहाँ तक कि दीवान पलंग पर डरलप के गादा लगौले बानी तो वहु कहतर कि घर में दुख होता सुनी हमरा के मत फुसलाई समझाई मत उहे डरलक के गादा पर अपना दादा के जाके सुताई अपना दादा के सुताई ऊपर एकर दादी जी है इतना खतरनाक खिसिया के बोलतिया कहते कि डरलप के गादा पर अकेला मन लगता मुर्गी मरिया कहती है कैसे बबुआ कैसे कि अरे डरलप के गादा काटनियन करता रात भर जागल रही वीडियो न करता काटनियन करता रात भर जागल रही अरे डरलप के गादा काटनियन करता रात भर जागल रही वीडियो न होय जवनिया जवनिया ये राजा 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 ये पलमुआ होय जवनिया लागल रहनवा सजनवा बोलो कपयई होय जवनिया लागल रहनवा सजनवा सजनवा बोलो कपयई नहीं देती है याद मुझे जीने नहीं देती है याद सुन के आजा तू आजा सुन के आजा तू आजा आवाज में मुझे जीने नहीं देती है याद में हो जवाना लगा रहनवा लास्ट भाव बा ए 30 मिनट 3 गाने में होई तो चलो बाबू हमने के समय समाप्ति की ओर बाबे लास्ट में रतिया कहतिया कैसे कैसे ये राजा तह तनियो से नहीं बुझा ना ना हेलो तनिको के एथी रिपीट कम कर दी कहे के बा कैसे बाबूआ और रतिया कहतिया कि अरे पीतल हमार रोई रोई ना जाने किया से मिलन कब होई हमार रोई ना जाने किया से मिलन कब होई आई हमरा परमदरणीय आज के गार्जियन हमरा माननीय अशोक बाबू शिक्षक महोदय अशोक दादा तनी ऊपर आ जाए एक बार हमनियो के हो जाओ स्वागत अच्छा अशोक बाबू के तरफ से तोहरो लोग होई चिंता घोरे ए बाबूआ 500 रुपए के पुरस्कार दिले बनी हार्दिक स्वागत अभिनंदन करतनी अरे बीतता जिंदगी हमार रोई रोई न जाने पिया से मिलन कब होई
बलमुआ रे सजनवा हंसमुखे मन भइला तू समनवा सजनवा बोलो कब अइबो भइला तू समनवा सजनवा घरे कब होइबो बोला गोरा हनवा सजनवा घरे कब होइबो ओइ बनवा देला अब भगवान के हमने के नाम लेवे के बा और ओकरा बाद फिर वो हम मंडली से गाना बजाना सुने के बा बहुत सुंदर पहिल का